তারা গান গায়। হ্যালো দিয়া। হ্যালো রতন, যহাঁ বহুত জ্যাদা ট্রাফিক, হমে আনে মে থোড়ি দের হো জায়, অর মন্দির মে ভি বহুত জ্যাদা ভিড় থি। আপ আপ ডিনার কর লিজিয়েগা, হমারে লিয়ে ওয়েট মত করনা, হম কাল সাথ মে ডিনার কর লেঙ্গে, ঠিক হ্যায়? ওকে কুল, সি ইউ। बस आई होप उसे ये सब पसंद आ जाए। कहाँ रह गए? तुम ठीक रहोगे? कुछ पर भरोसा नहीं। जिन्होंने कुछ साल पहले करण जौहर के शो में मिस पासपोर्ट के साथ मिलकर रणबीर कपूर की जमकर खिंचाई की थी, लेकिन उसके बाद दोनों के बीच न जाने ऐसा क्या हुआ कि सोनम के मुंह से दीपिका की तारीफें सुनने के लिए मिस ढिल चैक